हरेली में आखिर घर के दरवाजा में नीम के पत्ता ल काबर लगाए जाथे? लीम पेड़ के अलावा अउ बहुत सारा पेड़ हे, बरगद के पेड़ हे, केला के पेड़ हे, आमा के पेड़ हे, लेकिन बाकी पेड़ के उपयोग काबर नहीं होय? केवल लीम के पेड़ के ही उपयोग काबर होथे? चलो जानथन। अगर आप मन छत्तीसगढ़ के हो अउ आप मन हर साल के हरेली तिहार में आप मन ये लीम के पत्ता ला दरवाजा में खोंचाए बिल्कुल देखहू, अउ साथ ही साथ आप मन देखहू कि जतना भी खेती किसानी के औजार हे ओकर पूजा पाठ करत देखहू। तो एकर रहस्य का हे? हमर पूर्वज मन ह लीम के डारा ल ही काबर खोंचवाथे, बाकी अउ पेड़ हे ओकर ला काबर नहीं खोंचवाए? पूरा समझथन ये वीडियो में। एकर पीछे के कहानी सुन के आप मन अगले साल के हरेली तिहार में ये लीम के पत्ता ल खोंचे बर दो बार सोचहू। हरेली छत्तीसगढ़ का कृषि लोक पर्व है। हरेली के दिन कृषि यंत्रों का पूजा पाठ किया जाता है अउ हरेली के दिन सबो तरफ हरियाली छाए रहिथे। बस यही समय ले चालू होइस महान प्रयोग सियान मन के। कहे जाथे कि बहुत पुराना समय में हमर सियान मन देखिस कि जिकर घर के सामने लीम के पेड़ रहे, उकर घर मच्छर बहुत कम रहे, अउ जिकर घर नीम के पेड़ नहीं रहे, उकर घर मच्छर दबा के रहे। फिर का भांचा, सियान मन बम चतुर रहे, सब झन जान डरिस कि लीम के बहुत बड़े फायदा हे, एकर से मच्छर नहीं आय कहिके। तहन हर घर लीम के डारा खोंचे के चालू कर दिस। हाँ, अउ ये बात के पुष्टि करे बर बहुत ही गहरी वैज्ञानिक रिसर्च करे हंव, अउ रिसर्च के अनुसार लीम के डारा ल खोंचे से घर में एक विशेष प्रकार के बल उत्पन्न होथे, अउ वही बल ला घर के सुरक्षा क्षेत्र माने जाथे। अउ ये घर में मच्छर आते ही, लीम के डारा ल देखते ही मच्छर सोचथे, "अरे साले गलत घर में आ गे हों रे," अउ तुरंत वो घर से भग जाथे। आज के दिन लीम ला खोंचे भर से काम नहीं चले। आज के दिन पूरा छत्तीसगढ़ में खेती किसानी के जो औजार हे, ओला पूजा पाठ करथे, अउ एकरे माध्यम से शुरू से लेकर लास्ट तक पूरा खेती किसानी संभव होथे। लेकिन अभी के जमाना में औजार के साथ साथ ये मोबाइल के पूजा करना भी जरूरी हे। लेकिन मैं हरेली में औजार के साथ साथ ये मोबाइल के घलो पूजा करहूँ। काबर आजकल एमे खेती कम, लेकिन खेती के वीडियो ज्यादा देखे जाथे। पहली एकर तो साफ सफाई कर डरेन, अब मोबाइल के साफ सफाई करके एकर पूजा करबोन। हे मोबाइल महाराज, हे मोबाइल महाराज, मोर वीडियो में व्यूज के हरियाली भर दे, मोरे वीडियो में व्यूज के हरियाली भर दे, सब्सक्राइबर की फसल लहरा दे, हे मोबाइल महाराज। लाइक के बारिश ला कर दे, हे मोबाइल महाराज, हे मोबाइल महाराज। सबसे जरूरी नेटवर्क के अंकाल खत्म कर दे, मोबाइल महाराज, हे मोबाइल महाराज। बोल दे मोबाइल महाराज की जय हो।